प्रिकारियस माना गैर यकीनी सूरत हाल। ऐं जो सिनोनिम आहे पेरिलस। ग्रेटिफाई माना तसल्ली ॾियणु। ऐं जो सही जवाब आहे इंडल्ज। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। सिंधी सर जे प्लेटफॉर्म तां जस्ट 10 वीडियो सीरीज़ में ख़ुशि आमदेद। ऐं पंहिंजो जेको नेक्स्ट वर्ड आहे उहो आहे अवेकंड, जंहिंजी माना आहे बेदार। ऐं जो सही जवाब आहे वेकन। ऐं पंहिंजो चौथों लफ़्ज़ आहे मोरोज़, ऐं जी जेका माना आहे उहा आहे उदास। ऐं जो सिनोनिम आहे ग्लूमी। पंहिंजो 5 नंबर लफ़्ज़ आहे इनफेमी। इनफेमी माना बदनामी। ऐं जो जेको सही जवाब आहे ऑप्शन सी डिसऑनर आहे। उन खां पोइ पंहिंजो जेको 6 नंबर सवाल आहे उहो आहे मास्टरली, जंहिंजी माना आहे महारत सां। ऐं जो सही जवाब आहे स्किलफुल। उन खां पोइ पंहिंजो जेको नेक्स्ट वर्ड आहे उहो आहे सैंटिलेटिंग, यानी चमकीली का शइ। ऐं जो सही जवाब आहे ग्लिटरिंग। ऐं 8हों लफ़्ज़ आहे पंहिंजो एरर। एरर माना ग़लती। ऐं जो जेको सिनोनिम आहे उहो आहे ब्लंडर। उन खां पोइ 9th वर्ड पंहिंजो जेको आहे उहो आहे मैंडेशियस, माना बेईमान। ऐं जो सिनोनिम आहे फॉल्स। उन खां पोइ पंहिंजो लास्ट ऐं 10th नंबर लफ़्ज़ आहे होरशियस, जंहिंजी माना आहे लालची। ऐं जो जेको सही जवाब आहे उहो आहे ऑप्शन डी ग्लिटोनियस। वधीक अहिड़ी बहितरीन वीडियोज़ लाइ असांजे चैनल सिंधी सर खे सब्सक्राइब कयो। थैंक यू।